क्षण क्षण जीवन कारण उसके वेद निराले। गीता, मैं आऊं, गीता। शिवम, कुण है बेटा गीता? वो है जगत से, वो है जगत में। म्हारी घरवाली है गीता माँ, म्हारी बहू रो नाम है गीता। जितरो जोर रो झाड़ो लागेला, उतरो बेगो आराम वेवेला। तैं सारा उपाय करने देख लिया, पण एक बार वो करने देख लो। वो कांई? नमः शिवाय। जद कोई किणी रो काम अधूरो रह जावे और परमात्मा री मर्जी वे कि वो पूरो वे, तो उणने पूरो होण सूं कोई नी रोक सके। इणरो दूसरो जन्म एड़ो ही कोई अधूरो काम पूरो करण सारू होयो है। यूं किणी रा किवाड़ नी बजाया करे। कई हाल है टाबरां री माँ? तो दूजो जन्म होया करे मरियोड़ा रा। अन म्हारा बापू तो अजाण से गायब होया नी। जे वो मरियो पो, तो मरियो कीकर? तू कद मरियो? तू फांसी खाई के करंट लाग्यो? रेल तड़ायो के एक्सीडेंट होयो? अब इणसूं इतो पूछताछ मत करो, अबार ओ टाबर है, थोड़ो टेम दो। तन री आंख्यां वास्ते ही तो केवतो हो कि दिल्ली हालो म्हारे हाथे। कि नी उणरे साथ ही रह सको और नी यूं सबर कर सको हो कि वो है कि नी। रोटियां रे तेल लाग जावे, अचार ने नारी वाटकी में लाया कर। तो मने पक्को वहम वे गयो है कि ओ थारो बापू ही है। 15 दिन वाती छोरी रो ब्याव है, म्हारो तो मगज ही काम करनो बंद को कीधो। लागे कोई ना कोई ठगोरा है, और चिकनी करन ठगण रे चक्कर में है। सरपंच साहब, वे सके है अजू रो दूजो जन्म उणरी बेटी रे कन्यादान हरू वियो है। मने तो लागे थारा पापा थने विदा करवाती आया है। हाँ माँ। उठा दरांतड़ो अर दे अन्नी बहू, जणसूं भगवान भी अन्ने बीजो जन्म देण ती पहला 1000 वळा होचे। 20 लाख राजस्थानियों की पसंद। डाउनलोड करें स्टेज ऐप।